तो संगवारी हो, एक ठन आप मन ला लाख रुपया के बात बतात हंव, हैं? अगर हमला ये दुनिया ले बेड़ा पार होना हे, ये दुनिया ले हमला तरना हे, माने कराही म तरना नहीं, माने ये मोह माया के दुनिया ले माने तरना हे, हमला बेड़ा पार होना हे ना, त राम के नाम लेबो, तभेच बेड़ा पार होबो। नहीं जी, राम के नाम लेबो, त बेड़ा पार होबो, अउ रावण के नाम लेबो ना, त सिरिफ बेड़ा होबो, लेकिन पार नहीं होन। नहीं जी, काबर कि रावण के नाम लेबो त बेड़ा होबो, अउ पार ह नहीं होन, बेड़ेच होबो। नहीं, त हमला बेड़ा पार होना हे, त भगवान रामचंद्र जी के नाम लेना हे। नहीं जी, ओकर जय जयकार करना हे। भैया हो, भगवान रामचंद्र जी ना सबके इच्छा ला पूरा करथे, लेकिन किसे? धीरे धीरे। एक ठी ओ गाना नहीं हे जी, आप मन सुनिन होइहो, धीरे धीरे प्यार को बढ़ाना है, तहाँ आखिरी मा गड्ढा में बोजा जाना है, हैं? इसने प्रकार के भगवान रामचंद्र जी ना इच्छा ला सबके पूरा करथे, लेकिन धीरे धीरे, हैं? जे प्रकार ले देखो, हम नर्सरी मा बूता करे जथन जी नहीं, हैं? गड्ढा बोहे जथन कहूँ नर्सरी ला, त सबसे शुरू तो हमर नाम लिखथे, हैं? तहाँ एक हफ्ता, दू हफ्ता हम उहाँ बूता करथन, नहीं जी, त हर दिन के मन हाजिरी मन चढ़ाथे, तहने ओला कहो ऑफिस म जमा करथे, हैं? तहाँ उहाँ ले कहो हमर पैसा ते बैंक खाता म आथे, नहीं? तहाँ बैंक खाता म आके, तहाँ हम मन बैंक ला कहो जथन पैसा निकाले, त हम मन पैसा ला पाथन जी, नहीं? इसने प्रकार के भगवान रामचंद्र जी ना हमर इच्छा ला माने कि भेजथे कहाँ? रिद्धि सिद्धि करा। नहीं जी, हमर इच्छा ला, हैं? तहाँ रिद्धि सिद्धि में माने कि हमर इच्छा ला लिख के उहाँ जमा करथे, कहाँ? बैंक म। अउ काकर बैंक जानथो? कुबेर जी के बैंक म। हाँ, कुबेर जी के बैंक म हमर इच्छा ला माने जमा करथे, तहाँ कुबेर जी लक्ष्मी जी ला साइन करवाथे। नहीं जी, लक्ष्मी जी साइन करथे, तहाँ लक्ष्मी जी सीधा माने हमर घर म कहो भेजथे जी, माने हमर इच्छा ला, माने धन दौलत जो भी इच्छा मांग रहा हो तेला। नहीं, ट्रैक्टर, त मोटरसाइकिल, त डंपर, त एदे का कथे, आईफोन, हैं? नहीं जी, इसने प्रकार के संगवारी हो, सबके इच्छा पूरा होही, लेकिन धीरे धीरे, धीरे धीरे, इकट्ठा नहीं होय कहो, खर्रस ने। नहीं। तो संगवारी हो, आप सब झन जानत हा, अभी हमर पूरा भारत देश म भगवान रामचंद्र जी के गुणगान होत हे, हैं। राम मंदिर बने हे जगह जगह म, भगवान रामचंद्र जी के प्रतिमा जगह जगह म, गाड़ी मोटर फटफटी, हैं, एमा के बुढ़ी साइकिल म घुन भगवान राम के झंडा लहलहात हे, नहीं जी? तो संगवारी हो, ये मोर भगवान रामचंद्र जी के प्रति एक छोटा सा भक्ति भाव वीडियो आप मन ला कैसे लागिस, एला कमेंट करके जरूर बताइहो संगवारी हो। और अच्छा लागिस होही ना, त वीडियो ला लाइक कर दिहो, वीडियो ला शेयर कर दिहो, और ऐसे ही मोर नया नया वीडियो देखे बर मोर चैनल ला सब्सक्राइब कर दिहो। तो चलो संगवारी हो, अगले एपिसोड मा फिर मिलबो एक नया जबरदस्त कॉमेडी के साथ, नया जबरदस्त वीडियो के साथ। तब तक के लिए जय श्री राम, जय हनुमान।